बाबू, बाबू, मैं हिरन देखे हंव। हिरन देखे? हाँ, तो नानचुन पिला हे। कहाँ रे? ओ जय काका घर हे भाई। हिरन नहीं होही रे, नहीं देखे होबे। पाले। हिरन पोसे? हाँ, चल देखबे ते। चल तो भैया, का हिरन उरन कहाथे ते। ये दे, खाओ, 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 खाओ। ए हिरन हे, तोर अब स्कूल जाना पूरा बंद, घरे में रहिबे तैं। तोला अतका अंतर पता नहीं कि बछरू हे कि हिरन ते ना। अहित की हिरन हरे के, है ना चाचा? हाँ, हाँ, हरे, हरे, हरे बेटा, हरे। एकर ले बड़े तो पागल तैं हरस। बछरू हिरन तोला पता नहीं हे जी। का हे, हमला बचपन से ना हिरन पाले के शौक रहिस हे, अब हिरन पाल नहीं सकन, त एकरे नाम ले हिरन रख दे हन। आज के बाद एकर तीर में मत आबे तैं। तो एकर से बहुत दूर रहना हे। ये पूरा पागल आदमी हे। चल। खा ले बेटा, हाँ, बोल, हिरन, खा, खा, हिरन, खाओ रे।